जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज हमन जात हन लहंगा देखे बर शादी के लिए। तो एदे सोनू आ गे हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ की। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो। संगवारी हो। तो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, एदे निकलबो। रेडी हो गए हन संगवारी हो, पूरा रूम अस्त व्यस्त पड़े हे तो मोर दी। लन जय जोहार, जय छत्तीसगढ़ कही हो। खड्डा समेत लान दिस नोनी मोर। उंगली वाला। लंबा उंगली माने का? मोर पैर अच्छा बड़े हे। चलो, हो गया। त चला संगवारी हो, निकलबो। बाय बाबू। मम्मी, हमन जात हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ की। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ। संगवारी हो, हमन पहुंच गे हन दुकान। साइड हे लहंगा ब्राइडल। जैसे लाइट वाला हैवी लगा ना, ओकर वर्क भी हैवी है। हैवी वाला ब्लाउज वाला। यहाँ पे बनत हे गन्ना जूस। पिपौनी पहुँचन संगवारी हो हमन। इसका डार्क लगेगा। आजू बाजू रहता है ना, तो कलर पता चलता है। है ना, इसी का डार्क है। और ऐसे देखो तो ये कलर ज़्यादा अच्छा लग रहा है। है ना, इसीलिए देखिए ना, वो भी देख लीजिएगा, जैसे वो भी देख लीजिएगा, दोनों तीनों सेटअप करवा के ना आपको दिखा दूँगा। समझ नहीं आ रहा। अब ऐसा मेरे दिमाग में तो कोई चीज़ बैठा हुआ है, ढूंढोगे तो 3 आदमी आपका समय बर्बाद है। आप बाहर देखिए। हाँ, है ना? लहंगा से मेरा कोई दिक्कत नहीं, मेरे को ब्लाउज से दिक्कत है। लहंगे का, लहंगे से। तो देखो संगवारी हो, एदे देखत हन सैंडल पहन के कैसे लगत हे, आप मन बताहू। सिल्वर कलर में है ये। सिल्वर और गोल्डन मिले हैं। हाँ, सिल्वर गोल्डन मिक्स है। हाँ। त संगवारी मन, हमन रुके हन ना खाना खाए बर। जल्दी भूख लागत हे। मंगाए हव जी शोरबा, छोले, छोले। ए ले। हमन के खाना पीना आगे संगवारी हो, एदे देख सकत हो, छोले खात हन हमन ह, छोले भटूरे, और सोनू खात हे डोसा। त संगवारी हो, आप मन बने रहो व्लॉग में। घर पहुंच गए हन संगवारी हो, शॉपिंग करके। एदे सोनू घर जाहूँ कहत हे ना सोनू? त जबरदस्ती के भैया से संगवारी हो। अरे तिया तो मोर बहिनी मन सो। लेन जय जोहार, जय छत्तीसगढ़ कही सोनू। कदा रे हस? संगवारी हो, आज सिम्मी के बर्थडे, त आप मन सिम्मी ला विश कर दो। Happy birthday Simmi. ए मोर चाचा के बेटे ही संगवारी हो, सबसे छोटे हमारे घर में है। पेट तो दिखा दे। एकदम धुंधला धुंधला दिखत हे। का बहठी, कान दे। ले सिम्मी, एक हट जाओ, दोनों जन। ए दादा, दादा। यादगार रखे वो सही। जाओ, तुम मन जाओ। 11 साल के ओकर लंबाई ल देखो। ओकर पापा से ऊंचा हो जाही। वही वो, हमारे घर के सब लइका ऊंच हो जाही। अभी मोर ला ऊंचा है। तोर लगत हे मोर ला ऊंचा है। मैं कहाँ ऊंचा हूँ? रानू ऊंचा। रानू ये एक बरोबर होही कहक लागथे मोला। हाँ, वो मोला तो बोली। पीछे आ जाओ। कछु मत कर, चुपचाप। ए मन ने पता थे, ओम। होइस के दिन वो पूस के शादी होवत रहिस, नाचे गे रहिस। अउ यहाँ के रायपुर के तोर भाभी के होत हे, ते ह आ रहिस हे काय? बड़े मम्मी आ रहिस करथे। हाँ, तोर बड़े मम्मी। रहिस हे, साली भाभी आ रहिस हे। टीका लगा दे, एक बार टीका लगा दे। बड़े जाने के। हिल गया, हिल गया। हो गया। हो गया। का पंखा चालू करा? चला, पंखा चालू करा। वीडियो नहीं, फोटो पीछे करा। हाँ, जैसे भी। कोई से तो क्यों वहाँ पर से फोटो भी ले सकते हैं ना। हाँ। ले ले। दई। कोहनी जरही तो। अगरबत्ती रुक जा, खोजो। भूल भुलैया कैसे? भूल भुलैया कैसे? हाँ। रांध दे, दे, तीन दे। हो गया। चल। ये गरम हो गया। पंखा थोड़ा दूर में। फोटो लेते हैं, मस्त वाला फोटो आता है। एक बार ये थोड़ा दूर में रहिबे, वो फट फूट जाते हैं। ये कुर्सी हो। हाँ। Happy birthday to you. Happy birthday. उड़ने चलते हैं। ओतकी जलथे, ओतकी जलथे। नहीं, थोड़ा बने जलथे, नहीं, गिल्ला हो गई, सूख लेता है। बने जलथे। हाय। हाय, हाय। मयंक। तो बड़ी मम्मी क्या सब लोग दादी ल खवा ना। रूम में। This is my best friend करबे ब्लॉग में। मोर दादी हे। ये मोर दादी हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ये मयंक, जय जोहार का तुम। सस्ते में निपटा दिए, 50 रुपये। अब तो बड़े पापा हैं। ये डुग्गुल खवाते सिमी। अउ छोटू ला।